एक जानी के बियाह हो गइल बा आ गौना भइल ही नहीं। आ देखी ना बार बार अपना बलमुआ लागे फोन करके कहता है, कैसे कहता है, कौना भाव में कहता रही भैया। परतनी पैया सुनाए मोर सैया, जगले बीतेला दिन राती हो। गदरल जवानी के कैसे बचाई, धड़ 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 केला छाती हो, धड़ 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 केला छाती हो।